जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4 बज के 33 मिनट हो गए, हमन हा खाना पीना खा डले हवन अउ अम्मा मन बैठे हैं नन्हे को धर के। परी अभी सो के उठिस, देखा झितरी भितरी हो गए पूरा, एदे बाल ह जतर खतर, है ना। अउ अम्मा चलाथे गाना मोबाइल में दे, एती होम थिएटर लगे दे, है ना। त नन्हे नाचत हेवय अउ रानी बैठे खा पी के मंथरा। अउ छोटी का करथे बोल देखात हवं। एती बर वो बर्तन मांजत बिचारी हे। वो काम करथे, हमन बैठे हन सब झन टाइम पास। तो चला, अब थोड़ा देर के बाद मिलबो, जाथन वो मांज वांज के तैयार वैयार होके जाबो हमन हा। कहाँ जाबो? मेला। मेला में मेले ल जाबो। का मेले ल जाबो? पैसा, है ना? हाँ नन्हे, नन्हे, अपन नानी खोजत रहिथे हो बस, अपन दाई करा नहीं जावय, अम्मा के पीछे पीछे जाथे हो। कैसे पगला? तो चला, अब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलता हूँ। संगवारी हो, छोटी बर्तन साफ करत हे, त मैं झाड़ू लगा देता हूँ। त नन्हा एमे सोरिस नीचे में, तोला मैं ओदे ऊपर में सुला दी हूँ, एदे सोत हेवय, अउ मैं लगा देता हूँ झाड़ू, है ना, तो जल्दी से हो जाही काम ह। तो चला झाड़ू लगा लेता हूँ। परी मोर शूटिंग करी, मैं झाड़ू लगा होता। चला परी, परो। ए संगवारी हो, अभी लगाथे मम्मी हा झाड़ू। तो फिर हम जाबो मेला। तैयार नहीं हो, झाड़ू लगाए थे। ना, ना, नहीं। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए 5:45, तो नहीं, 55 हो गए हवय, है ना। अउ हमन पियत हन अभी चाय, अउ देखे, मोर भाई पहली भाग से दे, अउ दूध अउ डबल रोटी खात रहे, मैं चाय अउ डबल रोटी खात रहे हूँ। अउ एती बर ये मोबाइल चलावत हे। टमाटर सॉस वो दे देना रे, ब्रेड ला। ओ दे। ओकरे बाद तो ब्रेड ला ले, तोर बर थोड़े ले हम। सुने हवा, मतलब लइका मन बड़े बात हवा, काफी करती। पूरा मीडियम सुक्का हो गया। इतने में तो आवत है कि मैं ए, निकाल के लावत बड़े भैया ब्रेड। हाँ। तो हाँ, कहते हैं। गिराना नहीं, नहीं मामा मारेगा। मामा मारेगा नहीं तो कहाँ मारेगी? नहीं ना। परी नहीं खा टमाटर सॉस। ना रे। लल्ला। खाता थे। ला मोर बर टमाटर सॉस और केचप। देखा कैसे खावत हे पगला। जा, मैं चाय खा लेंगे पूरा। जा तो मम्मी खाते मिले। वो तो देख ले नन्हे ला। एकरो स्वाद ले लूं टमाटर केचप के। ए दो। पगला। वो भाई बंद करे रहा। तो संगवारी हो, हमन हो गए रहे तैयार और ब्लैक वाली साड़ी पहने हो। मोर सबसे बड़े वाले बहिनी है ना, ओकरे साड़ी ला पहने हवा, है ना। और ये परियो चेंज कर डाले हवा, ये मन दोनों झन चेंज नहीं करे, ये अपन ओइच पहने हवा, और वो अपन ओइच वाले पहने हवा। बस मैं और परी बस चेंज करे हवन दोनों झन। काय मतलब ते छे अभी तक। तो चला चलथन मेला, तब सीधा रास्ता में मिलबो आप मन से, मेला में नहीं खींच सकव, है ना। आओ मेला के मजा लेबो, तो आप मन ला भी मैं दिखाहूँ मेला ला। तो चला चलथन। अम्मा वो कहा था ना मन जाए बर, लेकिन अम्मा नहीं जाओ कहा थे, तुमन जावा, मैं खाना वाना बना के रखूँ कहा थे। तो हमन कहा था कि हमन आके खाना वाना बनाबो, जल्दी बन जाही तो ऐसे कह के, तो हम नहीं जाओ कहा थे। तो चला अब हमन ह चलथन। तेरे संगवारी हो, हमन निकल गए तीनों झन, अउ पहुँचे हन पानी टंकी करा। ये है पानी टंकी, है ना, यही करा हमन अभी पहुँचे हवन, अउ रेंगत हवन। परी, मैं अउ छोटी ह ओती बर पीछू में, रानी अउ लल्ला, उन दोनों झन पीछू आए हवय। संदीप ल बोले हन हमर भाई ला, चल के, त वो नहीं जाओ कह दिस हवय। वो नहीं जाए कस करे हमर साथ कहूँ भी ज़्यादा, बहुत कम, जब गाड़ी वाड़ी में जाना रहिथे ना, तब वो जाथे, वो पैदल ऐसे जाना रहिथे ना, त नहीं जाए कस करे। अभी मोला जाए ल परथे। वो बहुत कामचोर हवा। वो गाड़ी भी छोड़ दे, पता नहीं छोड़, पेट्रोल डाल रही है, छोड़। वो जाए पे छोड़ी ना, तब तो गाड़ी में पेट्रोल चाहिए होला। त हमन ह जात हवन तीनों झन, तीनों बहिनी अउ दोनों लइका। ओमे ले ऑटो करबो। अउ ओमे ले ऑटो करबो, फिर ऑटो में जाबो, नहीं तो पैदल चल देबो ना। नहीं, मोर पैर मस्त शाम के टाइम हो गया। मतलब पहली भी बोले, दवाई खा के दोपहर में सोए तो मैं कॉलेज गए रहा था। चल, अब चलथन मेला में, सीधा मिलबो अब आप मन से। तो संगवारी हो, हमन आ गे हन मेला, ऑटो से आए हवन अउ दिखात हन आप मन ला। हाय गाइस, ये मैं हूँ और ये पता नहीं कौन है। ए मेला ए, गेट एकर मेन। अब हमन जाथन टिकट लेहे ला, छोटी जाही टिकट लेके आही। कितना कितना नहीं है। तो एदे छोटी जात हे टिकट लेहे ला, ओकरा टिकट घर हे। हाँ, ले जात हे टिकट लेहे बर। तो एदे हमन आगे मेला के अंदर, देख लेव आप मन भी नजारा। तो एदे हमन आगे मेला के अंदर, अउ मस्त मस्त सामान। संगवारी हो, मस्त मस्त कंगन भी हेवय। देख छोटी, ये छोटी, अच्छा लगा। कौन सा वाला? दे मना, सिंपल सिंपल। ये वाला ना? हाँ। पहले घूम लेते हैं, फिर देख के लेंगे, ठीक है? हाँ, सही बात कही। फिर लेंगे। हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा। और इयरिंग्स देखो तो। मॉल वगैरह कोई मतलब नहीं, जल्दी से वो हो जाता है और फिर निकल जाता है, इसका गैस जितना भी रहता है। का चीज है? ये जो गैस वाला जो बैलून है ना, ये डुग्गू के लिए उस बार हम लोग मेला में गए थे। कौन सा कौन सा अचार है? ये मिर्ची का है। मिक्स है का? नहीं, मिर्ची का है, मिर्ची का है। ये नींबू वाले। ये मिक्स वाला है। ये आम। ये नींबू साथ क्या? आम का है, आम का। ये करेले का है, करेले का अचार है। पहली बार देखो ना। अबे, ये आंवला है? आंवला ना, वो मटर है, नहीं। आंवला है रे? आंवला है, नहीं, करौंदा है। और पता नहीं, अब देखो। करौंदा है, करौंदा है। ये करौंदा है, ये पता नहीं क्या। ये लहसुन का। अच्छा, अच्छा। ये गाजर। ये मिर्ची। बाप रे, अचार, कटहल के अचार है दे। ये आंवला के देख, बड़े वाले आंवला के। ये करेला, आम, ये भी आम, कटहल, आम, इतना सारा अचार है। एती टैटू, अउ एती कपड़ा, टॉप, एती नाइटी वगैरह। कुछ तो प्राइस है। हाँ, अच्छा लगा छोटी। जबरदस्ती का तुम लोग रेट लगाते हैं। 100-150 में देना। परी के हाथ में आज से पकड़े रही रानी, यहाँ से बार बार बोला। और एती बर कुर्ती वगैरह मिला फिर। ज्यादा भीड़ नहीं है ना। और एती बर है सब मेला, मतलब झूला वगैरह है ना। तो बताओ गाइस, इसमें झूलना है। रेट मन तो बहुत ज्यादा ज्यादा है संगवारी हो। 10 रुपया, 20 रुपया नहीं कहा, सीधा 30 रुपया कहा थे हमारे। तो ये तो संगवारी हो, देखा, झूला स्टार्ट हो गए हवय। ओ झूला चलत हवय, और ये वाले झूला भी चलत हे, डोंगा वाले झूला है और आकाशी झूला है, दोनों चलत हवय फुल। एती लइका मन के भी चलत हवय, और अभी छोटी के चलत हे फोटो शूट, फोटो खिंचवात हवय एदे लल्ला परी। तो एदे लल्ला अउ परी चल दिए दोनों झन झूला म झूले बर। एदे बैठे हे दोनों झन एक के साथ। बाय। ए मन माते हे अपन दुनिया में दुनों के दुनों, देखत हव? हैं, कहाँ बिजी हे भाई? ये अपन इंस्टाग्राम में बिजी हे, वो फोटो खिंचाए में। अच्छा, वाईफाई देते। संगवारी, हमन झूला झूल के उतर के दुनों झन दे, है ना। अब चला चलथन अउ आगे देखबो, चला। ए, कथी का? एती आगे। तो संगवारी हो, चला झूलना झूलबो। खुद लेकिन मैं नहीं झूलों ना, हाँ। मोला चक्कर आथे, उल्टी होथे। खुद नहीं झूला है, हाँ? नहीं झूलों। तो चला चलथन आगे। चलो, चलो। आय? बड़े वाला में। बड़े वाले में झूलहूँ कथे, ये वाले में दे। देखत हे एकर शौक ला। उतना बड़े में झूली। नहीं झूला बेटा, गिर जाबे, चल। संगवारी हो, ओती बर अउ झूला हेवय, ए दे हू साइड हेवय, है ना। अउ मैं दिखात हूँ आप मन ला पानी वाले। ए दे पानी वाले झूला, देखा। डूब जाएगी। हाँ। तेरा वजन थोड़ी ना सहेगा, छोटे छोटे बच्चे लोग का। जा, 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 जा। नहीं, नहीं, हाँ, बैठने दोगे भैया? ओ भैया, हम लोग भी बैठ सकते हैं क्या? शायद है। अउ तुमन के वजन ला नहीं सक पाही ना, छोटे बच्चा मन के सही नहीं। ए दे, एती बर बुढ़ी के बाल। कैंडी क्रश नहीं कोई, कैंडी क्रश। संगवारी हो, बस एती बर झूला झूला हे, अउ बाकी कुछ नहीं हवय। ए दे उड़ा हवय, लइका मन के सब कूदे उदे के हवय पूरा। हाँ, अउ लेकिन रेट बहुत ज्यादा ज्यादा हे, 40 रुपया, 50 रुपया। हाँ, इतना रेट हवय। जबरदस्ती महंगा है, पता कुछ नहीं होता। मेरे को पाँच बार घूम खेली रही ना, 540 रुपया लेवा। ता, ए दे उड़ा हरा झूला हे। पानी पी खा रे। झूला बहुत ज्यादा लगत मोला, झूला ही झूला हे एती बर ज्यादा सबसे। देखा ए दे अउ झूला। तेरे संगवारी हो, हमन आ गे हन अभी पर्दा लेहे बर। पर्दा देखत हवन, कोन सा लिही छोटी ह। छोटी ह दो ठो कलर ला पसंद करे हे अउ दोनों ला निकलवावत हेवय एमेर। त ए वाले ला पसंद नइ करे छोटी ह, अब ये वाले निकालत हेवय दोनों ला। दो ठो लिही, कोन कोन सा लिही तेला मैं दिखाहूँ आप मन ला। त ए दे, ये दोनों वाले ला लेवत हे छोटी ह। एक रेट है, फिक्स रेट है, मोल तोल वाला बोर्ड नहीं टंगा। त ए दे अभी हमन देखत हन एमे सैंडल मस्त मस्त हे। कलर ब्लैक चाहिए मुझे। ब्लैक नहीं, ब्लैक इसमें मिलेगा। नहीं। नहीं तो रहने दे, फिर यही कर ले। हाँ, इसका। तेरे संगवारी अभी देखत हन कंगन, छोटी देखत हे अपन बर। नहीं। तेरे संगवारी हो, ले डरे सामान, अब हमन हा जाथन, घूम डरेन। तो संगवारी हो, अभी 10:45 हो गए हवय अउ हमन घर आ गए हैं। चेंज वेंज भी कर डरे हन, मनोज जात हवय, अउ चेंज वेंज भी कर डरे हवन, है ना। अउ खाना खाए के बस देरी हवय, तो देखबो, भूख लगे खाबो, अम्मा खाना वाना बना के रखे भिखरनी। दिखत ना, मरहीन कस बीमार हे पूरा। मोटू कॉपी सब इसने बसे। तब मम्मी कस दिखत पूरा तो, उसने दिखत जैसे के जितना भी मोर फैमिली वाले हैं ना, तेनो में सब झन कहिथे कि पूरा तैं हा दीदी के कस दिखत, अपन मम्मी कस दिखत, ऐसे ऐसे के, है ना। तो चला, मम्मी ने खत्म हो चुकी है। लेकिन मोर मम्मी सही में अभी पतली हो गई, तबीयत ठीक नहीं रहिसे ना, तो अभी थोड़ा वो हो गया, नहीं तो मोरे कस पूरा गाल वाल सब फूले रहिसे, जितना मैं दिखत हूँ ना, पूरा उसने दिखत रहिसे। कोई नहीं कहत इसके माँ बेटी ऐसे, सब झन कहीं जान वान ना, तो तुहर बड़े दीदी है का, बड़े दीदी है का, ऐसे का है। लेकिन अभी तबीयत ठीक नहीं रहिसे ना, तो एकदम कमजोर हो गए हवय, है ना। तो चला, अब आप मन से सीधा सुबह मुलाकात होही, जाथन खाना वाना खाबो, मन करही तो, नहीं तो फिर सो जाबो। एती बैठे एक झन भिखरनी है। एखर तो फेवरेट सब्जी बने, चुरचुटिया बनाए आज, तो आज ह खाही मस्त मतंग, अउ हमन ह देखबो अपन। अउ कुछ कुछ सब्जी हवय सुबह के बने से। अभी अंडा कौन बनाही अब खाही। चला, अब आप मन से सीधा सुबह मुलाकात हो। बाय बाय, गुड नाइट। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, रोमा साहू के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। दीपांशु के जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। मधु साहू के ओखर मम्मी पापा के एनिवर्सरी हरे, तुमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। दुर्गा प्रकाश मानिकपुरी मन के एनिवर्सरी हरे, तुहू मन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। कविता साहू के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। छगन साहू के भी जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। केतन के जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। मोर डेढ़ सास अउ मोर साढ़ू के ओखर एनिवर्सरी हरे संगवारी हो, तहू मन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव, अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।